यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका
शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे निषेव्यमानं पिशिताशनश्च शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। शतैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तहितं नमामि। यं डाकिनी शाकिनिका समाजे
तं शङ्करम्